ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। लोकसभा चुनाव के दूसर चरण म राजनांदगांव, महासमुंद अउ कांकेर लोकसभा क्षेत्र मन म नामांकन के प्रक्रिया जारी। अब तक 20 अभ्यर्थी मन के 31 नामांकन मिले हे। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म 10 झिन माओवादी मारे गिस। भारी मात्रा म हथियार अउ विस्फोटक बरामद। अउ छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह बीएड उत्तीर्ण सहायक शिक्षक मन के नियुक्ति ल निरस्त करे के आदेश दे हे। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म लोकसभा चुनाव के दूसर चरण म राजनांदगांव, महासमुंद अउ कांकेर लोकसभा क्षेत्र मन म नामांकन के प्रक्रिया चलत हे। अब तक 20 अभ्यर्थी मन के 31 नामांकन मिले हे। एमा राजनांदगांव क्षेत्र ले आठ, महासमुंद ले 14 अउ कांकेर ले नौ नामांकन शामिल हे। आज राजनांदगांव लोकसभा क्षेत्र ले कांग्रेस उम्मीदवार के रूप म पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ भाजपा उम्मीदवार के रूप म सांसद संतोष पांडेय ह कलेक्ट्रेट परिसर म पहुंच के नामांकन पत्र दाखिल करिन। उहें, महासमुंद लोकसभा सीट ले कांग्रेस उम्मीदवार ताम्रध्वज साहू ह घलो अपन नामांकन पत्र दाखिल करिन। अइसने कांकेर लोकसभा क्षेत्र ले भाजपा उम्मीदवार भोजराज नाग ह नामांकन पत्र भरिन। ए मौका म भाजपा के वरिष्ठ नेता अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय घलो मौजूद रहिन। दूसर चरण म नामांकन दाखिल करे के आखिरी तारीख 4 अप्रैल हरय। 5 अप्रैल के नामांकन पत्र मन के जांच होही। अभ्यर्थी 8 अप्रैल तक अपन नांव वापस ले सकही। दूसर चरण म 26 अप्रैल के मतदान होही। खबर के मुताबिक, पहिली चरण के तहत बस्तर लोकसभा क्षेत्र म नामांकन के प्रक्रिया पूरा हो चुके हे। नाम वापसी के बाद ए सीट ले 11 उम्मीदवार चुनाव मैदान म हे। बस्तर लोकसभा क्षेत्र म 19 अप्रैल के वोट डारे जाही। अइसने तीसरा चरण म राज्य के सात लोकसभा क्षेत्र रायपुर, दुर्ग, बिलासपुर, कोरबा, रायगढ़, सरगुजा अउ जांजगीर चांपा बर निर्वाचन के अधिसूचना 12 अप्रैल के जारी करे जाही अउ एखरे संग नामांकन भरे के काम घलो शुरू हो जाही। तीसरा चरण म 7 मई के मतदान होही। प्रदेश म लोकसभा चुनाव बर आदर्श आचार संहिता के प्रभावी होय के बाद अब तक 30 करोड़ 47 लाख रुपया के अवैध धनराशि अउ आने सामान जब्त करे गे हे। एमा 9 करोड़ 11 लाख रुपया के नगद राशि घलो शामिल हे। मुख्य निर्वाचन पदाधिकारी कार्यालय ले मिले जानकारी के अनुसार, प्रवर्तन एजेंसी डहार ले निगरानी के दौरान 24,000 लीटर शराब जब्त करे गे हे, जेकर कीमत 56 लाख रुपया बताए गे हे। उहें, 1 करोड़ 60 लाख रुपया के नशीला पदार्थ घलो जब्त करे गे हे। एखर संगे संग 1 करोड़ 64 लाख रुपया कीमत के 24 किलोग्राम आभूषण अउ 17 करोड़ रुपया ले जादा के आने सामग्री बरामद करे गे हे। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म 10 झिन माओवादी मारे गे हे, जिखर शव बरामद कर ले गे हे। बस्तर रेंज के पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी ह ए घटना के पुष्टि करत बतइन कि गंगालूर थाना क्षेत्र म माओवादी मन के होए के सूचना मिले म केंद्रीय रिजर्व पुलिस बल, CRPF, Cobra Battalion, District Reserve Guard, DRG अउ स्पेशल टास्क फोर्स, एसटीएफ के संयुक्त टीम ह तलाशी अभियान म निकले रहिन। ए दौरान कोरचिली अउ लेंड्रा के जंगल म पहिली ले घात लगा के बइठे माओवादी मन ह सुरक्षा बल उपर फायरिंग शुरू कर दिन। जवान मन ह घलो जवाबी कार्रवाई करिन। ए मुठभेड़ म 10 झिन माओवादी मारे गिस। घटनास्थल के तलाशी के दौरान सुरक्षा बल मन ह मृत माओवादी के शव बरामद कर ले हे। उहें, मौका म एक ठिन इंसास एलएमजी अउ एक एके-47 राइफल संग बड़का मात्रा म हथियार अउ विस्फोटक सामान घलो बरामद करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह बीएड उत्तीर्ण सहायक शिक्षक मन के नियुक्ति ल निरस्त करे के आदेश दे हे। हाईकोर्ट ह स्पष्ट करे हे कि प्राथमिक शिक्षक मन बर सिर्फ डीएड पास अभ्यर्थी ही मान्य होही। न्यायालय ह यहू निर्देश दे हे कि बीएड उत्तीर्ण सहायक शिक्षक जिखर ज्वाइनिंग हो चुके हे, उखर नियुक्ति ल निरस्त करत 6 सप्ताह म सिर्फ डीएलएड पास अभ्यर्थी मन के नियुक्ति करे जाए। न्यायालय ह डीएलएड अभ्यर्थी मन ल शामिल करत पुनरीक्षित चयन सूची बनाय के निर्देश घलो दे हे। आम आदमी पार्टी आप के पूर्व प्रदेश अध्यक्ष कोमल हुपेंडी अपन समर्थक मन संग भाजपा म शामिल होगे हे। ओमन आज कांकेर म राखे गे कार्यक्रम म मुख्यमंत्री विष्णुदेव साय के आगू भाजपा के सदस्यता लीन। खबर के मुताबिक, कोमल हुपेंडी ह पाछू विधानसभा चुनाव म आप उम्मीदवार के रूप म भानुप्रतापपुर ले चुनाव लड़े रहिन। लोकसभा चुनाव के दौरान मतदाता मन ल जागरूक करे बर प्रदेश भर म आने-आने कार्यक्रम आयोजित करे जात हे। अइसने आज रायपुर कलेक्ट्रेट अउ जिला निर्वाचन अधिकारी डॉक्टर गौरव सिंह के नेतृत्व म बाइक रैली निकाले गीस। बाइक रैली ल छत्तीसगढ़ लोक आयोग के प्रमुख लोकायुक्त जस्टिस टीपी शर्मा ह झंडा दिखा के रवाना करिन। ए रैली कलेक्ट्रेट परिसर ले शुरू होइस, जउन ह आने-आने रद्दा ले होवत अनुपम गार्डन पहुंचिस। ए मउका म कलेक्ट्रेट ह मतदाता मन ले जादा ले जादा संख्या म मतदान करे के संगे-संग तीर-तखार के लोगन अउ अपन परिजन ल मतदान करे बर प्रेरित करे के अपील करिन। बाइक रैली म शामिल लोगन ल मतदाता जागरूकता के शपथ दिलाय गीस। एखर संगे-संग नुक्कड़ नाटक के घलो आयोजन करे गीस। उहें, मुंगेली जिला के खेड़ा, चिरौंटी, बोधापारा, झांफल संग आने-आने गांव म स्वीप कार्यक्रम म लोगन ल शत-प्रतिशत मतदान करे बर प्रेरित करे गीस। ए दौरान ग्राम खेड़ा म स्कूली लइका मन डहार ले मतदाता जागरूकता रैली निकाले गीस। उहें, चिरौंटी अउ पंडरभट्ठा गांव म पंचायत स्तरीय स्वीप समिति अउ महिला समूह के सदस्य डहार ले घर-घर जाके लोगन ल मतदान बर जागरूक करे गीस। अइसने ग्राम झांफल म मेहंदी प्रतियोगिता के माध्यम ले मतदाता जागरूकता अभियान चलाय गीस। इही जिला के दुल्लापुर, सोनपुरी अउ भीमपुरी गांव म मनरेगा कार्यस्थल म काम करइया श्रमिक मन ल मतदान करे बर जागरूक करे गीस, संगे-संग ओमन ल शपथ दिलाय गीस। राजनांदगांव जिला के ग्राम सुरगी म कृषि अउ सहकारिता विभाग डहार ले स्वीप संगोष्ठी के आयोजन करे गीस। एमा बड़का संख्या म किसान मन घलो शामिल होइस। संगोष्ठी म किसान मन ल मतदान के महत्व बताय गीस अउ ओखर ले अपन परिवार, रिश्तेदार अउ पड़ोसी मन ल मतदान करे बर प्रेरित करे बर अपील करे गीस। उहें, बिलासपुर जिला म लाखासार, कोटा, जांजी, लोखंडी, बहतराई अउ जूनापारा हायर सेकेंडरी स्कूल मन म विद्यार्थी मन ह मतदाता जागरूकता रैली निकाल के लोगन ल मतदान करे बर प्रेरित करिन। ए दौरान मतदाता जागरूकता बर रंगोली, मेहंदी अउ चित्रकला प्रतियोगिता घलो आयोजित करे गीस। खैरागढ़ छुईखदान गंडई जिला म बड़े टोला के तीर मोटरसाइकिल के दुर्घटनाग्रस्त होय के सेती दू झिन छात्रा के मौत होगे। ए छात्रा मन एक झिन युवक के संग मोटरसाइकिल म सवार होके परीक्षा दे बर खैरागढ़ जात रहिस। तभे छात्रा के दुपट्टा चक्का म फंस गे, जेखर ले मोटरसाइकिल अनियंत्रित होके दुर्घटनाग्रस्त होगे। ए हादसा म घायल युवक अउ एक झिन आने छात्रा के इलाज अस्पताल म चलत हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। भाजपा के वरिष्ठ नेता अउ स्टेशन रोड गुरुद्वारा के पूर्व अध्यक्ष दिलीप सिंह होरा के आज निधन होगे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ओखर निधन म शोक जताय हे। मोहला मानपुर जिला पुलिस ह सर्व आदिवासी समाज के प्रदेश उपाध्यक्ष सुरजू टेकाम ल बिलासपुर स्थित एनआईए कोर्ट म पेश करिस, जिहां ले ओला जेल भेज दे गे हे। पुलिस ह छापा म ओखर घर ले बारूद, डेटोनेटर, बैटरी, वायर, माओवादी साहित्य अउ अन्य सामान बरामद करे हे। सक्ती जिला के हरदी गांव के एक झिन माईलोगिन के बैंक खाता खोल के करीबन 1.75 करोड़ रुपया के धोखाधड़ी करे के मामला म तीन आरोपी के खिलाफ पुलिस ह अपराध पंजीबद्ध करे हे। अउ सक्ती जिला के सकरेली रेलवे समपार फाटक बंद करे के निर्णय ल रेलवे प्रशासन ह गांव वाले मन के मांग ऊपर स्थगित कर दे हे। फिलहाल ए फाटक ले अवई जवई जारी रही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। लोकसभा चुनाव के दूसर चरण म राजनांदगांव, महासमुंद अउ कांकेर लोकसभा क्षेत्र मन म नामांकन के प्रक्रिया जारी। अब तक 20 अभ्यर्थी मन के 31 नामांकन मिले हे। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म 10 झिन माओवादी मारे गिस। भारी मात्रा म हथियार अउ विस्फोटक बरामद। अउ छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह बीएड उत्तीर्ण सहायक शिक्षक मन के नियुक्ति ल निरस्त करे के आदेश दे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।